सुगंधं सकस्तूरे वचनं कुङ्कुमार्जितं यदवनं सुरश्रेष्ठा प्रीत्यं तन्मदयतं नागराजदेवताभ्यो नमः गन्धं समर्पयामि हरिद्राजोनमेतन्ते मेतन्ते स्वर्णवर्णमनोहरं नागराजदेवताभ्यं ग्रहाणापेक्षा प्रदायकं ॐ हरिद्राचूर्णं समर्पयामि एतके अक्षतां सर्वमाङ्गल्या शोभिताभक्तवर्णका अर्पयामि महानागा नमस्ते विप्रदान्ते अक्षतां समर्पयामि एतके मल्लिकायादे योगिके मानिते तदा अन्यावन्तं चागत्तोरमन्नं पुष्पाणि चाग्रे नागराजदेवताभ्यो नमः पुष्पाणि समर्पयामि नागराजदेवताभ्यो नमः अदात्मास्मां पूजाकेन्द्रकर्मगणेशे अनन्ताय नमः शेषाय नमः बुधराय नमः वासुदेवाय नमः महानागाय नमः विनायकाय नमः नारायणाय नमः अक्षदाय नमः नन्दनाय नमः मन्नाय नमः महाभूताय नमः अश्वत्थनागाय नमः प्रशान्तये नमः पूजां अन्नपूजाकेन्द्रकर्मगणेशे नागाय नमः पादं पूजयामि सप्ताय नमः पूजयामि कपिलाय नमः पूजयामि कालियाय नमः कर्मं पूजयामि शङ्खपादाय नमः गणेशं पूजयामि भूतराय नमः उदरं पूजयामि पद्मनाभाय नमः पूजयामि अश्वत्थनाय हृदयं पूजयामि सकुण्डाय नमः कर्णं पूजयामि नहुषाय नमः मुखं पूजयामि जङ्गनेत्राय नमः नेत्रं पूजयामि ऐरावताय नमः शिरं पूजयामि अनन्ताय नमः सर्वाङ्गानि पूजयामि वक्रपूजाकेन्द्रकर्मगणेशे अनन्ताय नमः तुलसी पत्रं समर्पयामि शङ्करशनाय नमः वक्रदानपत्रं समर्पयामि परमात्मने नमः जातिपत्रं समर्पयामि विश्वरूपिणे नमः वामकवचनं समर्पयामि पद्मनाभाय नमः बिल्वपत्रं समर्पयामि परमात्मने नमः वीरभद्रं समर्पयामि परमधाम्ने नमः वीरभद्रं समर्पयामि श्रीकण्ठाय नमः अग्निपत्रं समर्पयामि सर्वशब्दकाय नमः अग्निपत्रं समर्पयामि लक्ष्मीपदे नमः गरुडपत्रं समर्पयामि हरये नमः गरुडपत्रं समर्पयामि नीलकाय नमः तारकपत्रं समर्पयामि सर्वात्मने नमः मल्लिकापत्रं समर्पयामि विष्णु
गणागराजाय नमः अनन्तरेशानन्तापरदायक अनन्तमूर्ते विश्वात् अनन्ताय नमो नमः सद्भाजस्तुनागदेवतां ओम ध्यायामि ध्यानं समर्पयामि ओम वनस्पतिवे ब्रह्मगंडाभ्यो रूपोत्थः अग्नेयं निर्मले भारान्ति भोजं परिगतरे रूपमान् अन्तर्गतमे मायावितवोमुखान् तन्मे ज्ञानं ज्ञानकारकं कृष्णं पुरुषबलात् अमृतोविदानं येयोमि स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम अपानाय स्वाव्यानाय स्वावधानाय स्वाहा समानाय स्वामात्मने स्वप्रमात्मने स्वाहा तं परमात्मने पंचोपचारं पूजां समर्पयामि हस्तं प्रक्षालनं मुखं प्रक्षालनं पादं प्रक्षालनं गण्डोषाढ्यं समर्पयामि मध्ये मध्ये मध्य मध्य पानी समर्पयामि मध्ये मध्ये आपोक महादेवे जन्मेरिया सत्यंदेव संजाने अंतर्जलके गुहायां नवलोकान् तन्मे ज्ञानज्ञानकाममे सुरला अमृतोविदां प्राणाय स्वाहानाय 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 समास ताविद महादेवे जन्मेरिया ताविद महादेवे जन्म संजयामि यशस्सेनः निर्माध्यं विशम्यान् ओम यज्ञे यज्ञे यज्ञदेवस्ताय
पूजाराधने भगवान सर्वात्मदर्शी नागराज प्रियता
गोविन्दाय नमः सहस्रवक्त्रं द्विसहस्रजीयं विशङ्गनेत्रं कपिलं शिखाढ्यं विषायुधं जलदुष्टबाहु तन्नागराजं प्रणतोऽस्मि वासुकी नागब्रह्माय नमः अन्नपूर्णेश्वर्ये नमः ಗಣೇಶರ ಮಾತಾ ಸಂಕಲ್ಪ ಸಮಿತಿ ಒಟ್ಟಿಗೆ ಸೇರೊಂದು ವಿಶೇಷವಾದ ನಾಗದೇವರನ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆದಾಗ ಇದು ವರ್ಷಂ ಪ್ರತಿ ಮಲ್ಪುನ ನಾಗಪಂಚಮಿ ಶ್ರಾವಣ ಮಾಸದ ಶುದ್ಧ ಪಂಚಮಿ ಬರುವುದು ನಾಗದೇವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾದ ದಿನ ಅಂಚನೆ ನಮ್ಮ ಈ ಆಟಿ ಮಾತ ಕರೆತು ಕುಂಭ ಮಾಸ ತಪ್ಪಿನ ಹೊರತು ವಿಶೇಷವಾದ ನಾಗದೇವರದೇ ಪೂಜೆಲು ಉತ್ಸವಲು ಮಾತ ಆರಂಭ ಆಗಬೇಕು ಅಂಚಿನ ವಿಶೇಷವಾದ ದಿನೋಟ ಏನೇ ನಾಗಬ್ರಹ್ಮ ದೇವರನ ಸಾನ್ನಿಧ್ಯಗಳು ವಿಶೇಷವಾದ ನಾಗದೇವರಿಗೆ ಪಂಚಾಮೃತ ಅಭಿಷೇಕ ಪೂಜೆ ಆ ಅಭಿಷೇಕಕ್ಕೂ ಕೂಡ ಇದಕ್ಕೆ ಮಾತೆಲ್ಲ ಅಕಲಕಲ ಮನಸ್ಸದ ಭಕ್ತಿದೆ ಆ ಫಲಸೇವೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಲ್ತದೆ ಅಭಿಷೇಕವು ಅಂಚೆನ ದೇವರಿಗೆ ಮಲ್ತಿನ ಅಭಿಷೇಕ ಅಂಚನೆ ವಿಶೇಷವಾದ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿಪೂಜೆ ನಮ್ಮ ಮುಂತ ಶಾಸಕರೆಲ್ಲ ಫೋನ್ ಮಾಡ್ತದೆ ಒಂದು ಸೇವೆ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ ಮಾಡ್ತೇನೆ ಅಂಚೆ ಮಾತೆನ್ನೆಲ್ಲ ಸೇವೆ ಈ ಜಾಗದ ವಿಶೇಷವಾದ ನಡತೊಂದುಂಟು ಅಂಚನೆ ಆಶ್ಲೇಷ ಬಲಿ ಸೇವೆಯನ್ನು ಕೊರ್ನಕಲ್ಲ ಮಾತ ಇಷ್ಟಾರ್ಥನ ದೇವರು ನೆರವೇರಿಸೋದು ಅಂಚನೆ ಪಂಚಾಮೃತ ಸೇವೆಯನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ ನಾಗತಂಬಿರ ಸೇವೆಯನ್ನು ಕೊಡ್ತೇನೆ ವಿಶೇಷವಾದ ಅನ್ನದಾನ ಕೊಟ್ಟು ಸೇವೆ ನೀನು ವಿಶೇಷವಾದ ನಾಗಪಂಚಮಿದ ಸೇವೆಯನ್ನು ಸಂತೃಪ್ತಿಯಾದ ದೇವರಿಗೆ ನಮ್ಮ ತೆರಿಮಟ್ಟಿಗೆ ಕೊರನ ಸೇವೆಯನ್ನು ಸಂತೋಷವನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ಮನುಷ್ಯ ಜೀವನದ ಮುಖ್ಯವಾದ ನಮಗೆ ಶರೀರವು ಆರೋಗ್ಯ ಮನಸ್ಸಿಗೆ ಶಾಂತಿ ಮುಂಚಿನ ಮಾತ ಕರ್ತವ್ಯ ನಮ್ಮ ಇನ್ನೊಂದು ಸೇವೆ ಕೊಡ್ತಾನೆ ಈ ಮನ್ನಡವು ಮಾತ ಜಯಾದ ಬದುದು ಅನುಗ್ರಹದ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮಾತ ನಮಗೆ ಅನುಗ್ರಹಿತ ಕೊಡಲೇ ಪಡೆದು ಸಮಸ್ತ ಭಕ್ತಿಯರು ಒಟ್ಟು ಸೇರೊಂದು ಕೈಟ್ ಆ ದೇವರಿಗೆ ವಿಶೇಷವಾದ ಪಿಂಗಾರದ ಪುಷ್ಪನು ಕೈಟು ಬಂದು ನಿಖಲು ಮಾತ ನಿಖಲ ಇಷ್ಟಾರ್ಥನ ಮನಸ್ಸಿನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತದೆ ನಿಖಲ ಕೈತಲ ಹರಿವಾನ ಕೊಡ್ಬೇಡ ಈಗ ಮಾತೆಲ್ಲ ನಿಖಲ ಇಷ್ಟಾರ್ಥದ ಸೇವೆಯನ್ನು ಮಾತ ಎನ್ನುವುದು ಆ ಹರಿವಾನಗೂ ಪಾಟ್ಲೆ ಸಂಕಲ್ಪ ಸಿದ್ಧಿರಸ್ತು ಇಷ್ಟಾರ್ಥ ಪ್ರಾಪ್ತಿರಸ್ತು ಮಾತೆಲ್ಲ ಪಲ್ಲೆ ಭಯ ಬುಡ್ದು ಗೋವಿಂದ ಪಾಡೋಡಿಗೆ ನಮ್ಮ ಭಯ ನಿವಾರಣೆ ಎಲ್ಲ ಗೋವಿಂದ ಪಾಡೋಚಿ ಮಾತೆಲ್ಲ ಪಲ್ಲೆ ನಾಗದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನೆ ಗೋವಿಂದ ಭುವನೇಶ್ವರ ದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನೆ ಗೋವಿಂದ ಮಹಾದೇಶ್ವರ ದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನೆ ಗೋವಿಂದ